बाराती आइल बानी सो नाश्ता मिलल जा सॉरी शंकर जी के बाराती आइल बानी सो ना तो उनका बाराती नहीं की साई तो हेतना बानर भालू का करता रस आय चल बबी लड़का के भाव लागल कैसे कहता कि माटी के मूर्ति से हर ताकेली मुस्काई के गजबे रूप सुहावन लागे हमारा माई के गजबे रूप सुहावन लागे हमारा माई के अब बबी अरे हिलाओ तो 1 2 3 गलती हो गई हम कोनी पूजा करे के बता दाचिया है नत गिर जइयो नहीं रहा हम तोरा कहनी अरे ये पूजा करे आइल बाड़ी प्रेम व्यवहार से नाच तनी भक्ति गाना गावतनी और केस्टा गान तो नचिए नहीं बढ़िया आवे अब की पारी हंस देलस देखो का करी चल 1 2 सही के बगल में हॉस्पिटल बा भैया हाँ साला हमनी के भोजपुरी भाषा खूब गजब के बा हाँ ओए चोचिया जाए भली अही मेरे से गड़बड़ाइल बा ओइसे साला हिंदी में छोड़ना हाँ हिंदी में जब दर्द होला नु हाँ तो कहल जाला का कहल जाला हो दर्द हो रहा है इंग्लिश में दर्द होला तो कहल जाला पेन हो रहा है लेकिन जब भोजपुरी में दर्द होला तो कहल जाला छेदता बेधता अंठता पिटता टिकता पीराता पथता दुखाता माटी के मूर्ति से तकेली मुस्काएंगे माटी के मूर्ति से तकेली मुस्काएंगे तनी एक बार सब को मीठा मीठा और सब हाथे में मोबाइल ले ले बड़ा तो बजाइबो लोग के बड़ा कंजूस आदमी है लोग तो जरा हाथ में नहीं के ऊ बजाई नु और काका लोग बजाइए लोग हमार गार्जियन जे बैठल वो सब के बजाई नहीं देखो काका लोग हे लड़का से अगर कोनो गलती हुई कुछ बोल दे तो पुलिस बुरा मत मानिए लोग कैसे कि रोगे लोग बेटा आई अभी सीखत है ठीक बा काहे कि एगो बात बा उ चूल्हा बेकार बा जौना में ताव ना होला उ पड़ोसी बेकार बा जौना में लगाव ना होला उ मेहरारू बेकार बिया जौना में छाव ना होला आउ कलाकारो बेकार बा जौना में भाव ना होला तो वही से भैया हो हिया
छाव भाव ताव और लगाओ सब चीज कूट कूट के भरल है ना। तो ओइसे सबके मीठा मीठा ताली बजाई कैसे गजबे रूप सुहावना लागे